लकड़ी के कोनी दे। पूजा, सुनीता। आ ली माँ, क्यों चिल्लाण लाग रहे हो? ना चिल्लाऊं, इतना थम लकड़ के कोनी दो। 10 पहर हो गया अड़ै खड़ी नै मन्नै। इतनी चिल्लाण की जरूरत ना, मैं नहाण लाग गई थी भाभी। नहाणा, तेरा श्रृंगार पूरा ना हो, बंद करे कुआड़ां नै। तन्नै बेरा माँ की आदत है, चालती हाण तो न्यूए कलेश करया करै है ना। हाँ। और प्रिया नै तो बुला लेते, चाल तो पड़े थम। एक लेके एक रंग जा। प्रिया धोरै फोन कर दिया और लोकेशन भेज राखी है, अपणा आप आ जावेगी। उसका जीजा भी आओगा के? आ जाएंगे, दोनों जणे आ जावेंगे। दोनों उसका आते होंगे, देख लेंगे अपणा आप। ठीक सै, तो चलो फिर। लकड़ लो तावली सी। बेटा, मन्नै तो अच्छा कोनी लाग्या यो मकान मकून न्यू देणा लेणा। माँ, कौन समझावै इसनै? के समझाणा हो था माँ? मेरे माँ बाबू की इच्छा है, जब दे रहे, धक्का तो मैं कोई ले ना रही। बेटा, अपणे किस चीज की कमी थी? सारी चीज सै अपणे। माँ, किसे चीज की कमी हो तो एक दे के आगे लो। राम राम मौसी, राम राम। राम राम। राम राम जी। बैठो। ठीक सो? हाँ, ठीक है मौसी, तम ठीक सो ना? हाँ बेटा, मैं ठीक सूं। ले बेटा, तेरा भी सर पुचकार दे, क्यों पाछा पाछा सरकै? बैठो। आ जाओ चौधरण, आ जाओ। मेरी तो सुण ले, इस प्लाट में यो घर कद बणवा दिया? खाली प्लाट था यो तो। ए बेटी, यो प्रिया का बणवाया सै। प्रिया का बणवाया कद? तेरे तो बताणा जरूरी था, उसका बणवा दिया मन्नै यो। भाभी, 2 साल हो गए चेजा चाले। तो प्रिया, 2 साल हो गए चेजा चाले, तो कम से कम म्हारे तो बताणा जरूरी ना समझा थमने? तो इब दिखा दिया मैं, हैं? अरे आड़ै ही रहूंगी, दिन रात देखे जाइए। ये सरप्राइज था। फिर न्यू के शोभा देवै है, आड़ै तो पीहर, आड़ै सासरा। ए बेटी, तू तो न्यू कहवै है, अक उरै की उरै शोभा देवै है, आड़ै की आड़ै तो ब्याह कर लेवै हैं छोरे आजकाल, अर फेर दो डंग दूर सै, अपणे धोरै कुण सा है, एक भीत कै भीत थोड़ी लागै है। भाभी, एक घर में बीचों बीच दीवार खिंच जाए ना, उनके भी न्यारे बारने हो जाए हैं। अपणे तो फेर भी मकानां के बीच में दो तीन प्लाट पड़े हैं। ठीक है प्रिया, तन्नै बढ़िया लागै न्यूए कर ले, पर मन्नै तो अच्छा लाग्या कोनी। मन्नै भी नाटी थी जी। चौधरण, नाटे हम भी थे, गलत ए करया है। प्लाट प्लूट पड़या था, पड़या रहण दो, और म्हारे के कमी थी क्यां की? या तो गलती मेरे तो होगी, मन्नै तो सोची न्यू सै, अक बटेऊ तो ड्यूटी पै जाया रहै है, चौधरण अपणा बेटा धोरै रही जा है बड़ला कन्या। मन्नै न्यू सोची मेरी बेटी मेरी छाती कै तळै रहवै, अर मन्नै कुण सी गलती कर दी? चौधरण, के बात है, एकला रंदा कोनी के इंसान, अर फिर कौन सी कमी छोड़ राखी है? इब ये बहसबाजी करे जाओगे। माँ, तू ताली दे मकान की ल्या, हम काल सामान शिफ्ट कर ल्यां। ताली ले लिए बेटी, मन्नै तो जुल्म कर दिए, माणस माणस के दीदे पाट रहे हैं मेरे कन्या। तो माँ, हम के कुछ कहवां थोड़ी ना, हाँ, पर बताणा तो जरूरी होवै है। तो इब जान पाटगी, इब के बिजली पाटगी। कम तै कम इस भाभी नै घर तै सुथरी ढाळ समझा के ल्यावै, के ल्याणी जरूरी थी गैल? ठीक सै, एक दूसरे नै क्यों बावळा कुत्ता की तरियां पाड़ो हो, घर नै बड़ जावे अपणे। चल पूजा, खोल दे ताला, आजा। खोल दे, खोल दे कोनी, भीतर बड़ के ना साफ सफाई करो पहले। सारे काम करांगे माँ। आ जा। चल बेटी। ले चाबी दे। एक बात बताऊं, थमने भी जरूरी ना समझ्या के मेरे ते बताणा, अक प्रिया का घर बणा के दे दिया। तो फिर के हो गया, घर तो बणा के दिया है। तो न्यू पार थोड़ी पड़्या करै। मानूं हूं अक चलो थमने प्लाट नाम करवा दिया, प्लाट दिवा दिया उसतै, वो बहुत है। ये मकान बणा बणा के कितने के देओगे? उनकै कोई कमी कोना, पहले तो दो तीन मकान हैं उनकै। देख स्याणी, इस बारे में कोई बहस नहीं करणा चाहता। ज्यूकर माँ नै कही, मन्नै न्यू कर दिया, ठीक सै। रुपये थे वे लगाणे थे वे लगा दिए, उनका सुथरा मकान बणवा दिया। इब आगे वे जाणै अर उनका काम जाणै। एक ए छोरी कोना थारै, दूसरी कुंवारी बैठी है। काल नै उसकै लाख रुपये लगाण लाग रहे हो ना, इसकै 2 लाख लगाणे पड़ेंगे। तो कोई बात ना फिर। करोड़ां लगा दिए बता। इसनै ब्याहणी भी थ्याणी भी है, के ना करणा इसका इब्बे? तो सारे काम टेम सर हो जाएंगे, ठीक सै। तू इतनी भड़क ना लिया कर। भड़क लेण आली तो बात ए कर दी थमने। इब इसका प्लाट दिवा के मकान बणा दिया, काल नै या भी मांगेगी, फिर इसके भी मकान बणाणे पड़ेंगे। तो फिर इसका भी बणवा दे मकान। हाँ, तो एक कड़ी तार के ना है, फिर दे आइयो इनकै। या एक कमी रहगी बस। किमे बळदा तो नहीं खा लिया तन्नै आज? बळदा खाण आली बात कोन्या होती। अर दूसरी बात, सब तै मोटी गलती थमने या कर राखी कि मेरे तै सारी बात छुपा राखी है। जब प्लाट लिया, जब बताई थी, मन्नै मना करया, राजी राजी गई थी मैं, बता। अरे तो प्लाट लिया जब तो तेरे तै बता दी थी, माँ न्यू बोली भाई छोरी का मकान तो बणा के देणा पड़ेगा। माँ एक बार तो नाट्या था मैं भी, माँ रहण दे माँ, किमे कोनी, उनकै सै भतेरे प्लाट। बोले ना भाई, आड़ै बणाणा पड़ेगा। तो फिर रुपये मेरे हाथ में गए ना, मेरा जी जाणै है। ठीक सै, इन बातां नै दबी रहण दे, समझ गई? ठीक है, उनका रसोई का सामान भी गेर आइयो फिर, इतना ही सब कुछ आ रहा तो। ओ बाबा। छोटी छोटी बातां खातर फोन कर दे हैं, छोटे छोटे काम थमने करणे पड़े हैं चाल के। इब तू के चाहवै है? आपां और किते ले ल्यां? काम तो इसे कर राखे हैं, यो घर भी बिकेगा शायद। ना, यो छोटली के नाम। हमने किमे चाहिए कोना। मेरी सुनो भी लिया कर पूरी बात। यो छोटली के नाम करवा द्यां अर आपां और किते चाल पड़ां। जय राम जी की, इन तै पंडा छूट जाएगा। ठीक सै ना फिर? न्यू ही होगा शायद मेरे हिसाब तै तो। अक यो छोटली का नाम करवा देंगे, एक उसका नाम करवा दिया, बात खत्म। बाबा बरगे हो गए हम तो। अरे जब ताईं हाथ पैर चालैं सैं, और ले ल्यांगे, और बना ल्यांगे। ठीक है। ठीक सै। हाँ, लुगाई तो बेरा कोनी के हो रहा के नहीं, सींगां माटी ठाए राखे सैं सारी हाण। ओ तौलिया ल्या दे ना। ए भगवान। प्रिया। हाँ माँ। सारा सामान जच गया बेटी? हाँ, सामान तो सारा जच गया, ले। तो खाणे की तैयारी कर ले लाडो। माँ, मैं एक बार जाऊँ म्हारे घर कानी, भाभी तै कह दूंगी, बना देगी वा सारयां का। आए बेटी, न्यू अच्छा लागे सै। सवेरे तो उसने बना ही दिया था, इब सामान जच गया तो अपना बना ले। ना माँ, वाए बना देगी, मेरी कोन्या हिम्मत। अर फेर वे तो दो जणी है, पूजा बराबर हाथ बटवा दे है, उसका जोर ना पड़े इतना, ना वा इतना काम करके राजी। बेरा कोनी, काम करके राजी सै अक ना राजी सै वा। रोटी तो देख ले, सारी गर्मा गर्म आई थी। फिर रोटी तो गर्मा गर्म ही आऊंगी। तो बेटा, मन्ने बता दे तू साग सब्जी के बनानी है, मैं बना लूंगी खाणा। माँ, मैं ईब गई देख, आधी घंटा में ईब ल्याई रोटी, डट जाओ थोड़ी बार। बेटी, कोनी अच्छा लाग्या करे, रोज की रोज पीहर धोरै हो गया, तो इसका मतलब पीहर तै रोटी आऊंगी के? तो मैं थमने थोड़ी भेज रही हूँ, मैं जाऊँ खुद। तो क्यों जावे तू? मैं कोन जाऊँ ना, तू उनकै जावे ईब। उनकै जावे मतलब पड़ोसी है वे कोई? पड़ोसी का के मतलब? फिर? या तो पहले सोचूं थी मैं, रोज का खसमाना रखेगी या उनका ईब। के खसमाना रख दिया माँ? बनाण लाग जाऊंगी मैं भी, आज तै पहले के रोटी ना बनाई मैंने घर में। ना, रोटी माँ हम बनावांगे अर कोन जाणा, ठीक सै? माँ। कांई तंग ना करूं ना। मैं उड़ै ही कह के आऊँ, अर जब थमने बनाण की लाग रही है ना, तो अपनी अपनी बना ल्यो, मैं तो उड़ै तै ल्याऊंगी मेरी। कोनी मानना तो तू, हैं? देख कितनी निकम्मी बहू सै, रोज की रोज परेशान थोड़ी करया करें रिश्तेदारां नै। ठीक सै, मकान बनवा दिया, सारा सौदा कर दिया। सुनो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, रोटी थारी भी ल्याऊं के? रोटी थारी भी ल्याऊं? कित जा तू? घर नै जाऊँ एक बार जल्दी से। उरे के हो रहा तेरा बनाने में? यार, इबे एक दो दिन घर की हालत थोड़ी ठीक कोनी, इतना उड़ै तै बन के आ जाएंगे, के दिक्कत है? भाभी बना दे है। कोई जरूरत कोनी, भाभी बना दे है, माँ बना दे है। यार, अपना घरां बोले अर घरां ए खा ले। यार, एड्डी पंगी बात क्यों करो? खावां तो घर नै ए, बस ल्याऊं उड़ै तै तो। मैं तो कोनी खाऊं। अर माँ तै बूझ, के कह है? माँ का तो थारे तै लंबी नाक सै। हाँ, तो शायद। वा तो माखी भी ना बैठण दे नाक पे। इसे बात की मारी नाटूं था मैं। के बात? रोज टंगी रही है उनका घर में। इब उनके दो टूक कोन खाए जां, उनका घर बड़ा जल्दी ले लिया था हमने। आज तो या बात बोल दी है, आगे तो ना बोल दिए, हमने कोन थी जरूरत उनका महल की। अर दे दिया अगले ने चाबी 1 मिनट में। भगवान का दिया सब किमे मेरे धोरै। थारे तो माँ बेटा के मुंह पै या एक बात सै बस, सबके धोरै सब किमे है, किसे नै किसे चीज की जरूरत ना होती, पर अगले का मेरे तै लगाव है, अपनी बेटी तै दे दिया तो के बड़ी बात होगी। ठीक सै, अच्छी बात सै दे दिया, फिर यो थोड़ी ना रोज रोज तू उन्हें कांधे चढ़ी रही। के कांधे चढ़ गई? के ले लिया इसा? सांझ सवेरे का। सवेरे का? मैं रोटी ल्याऊं जाके। कोई जरूरत कोनी, कोई कोनी खाओ तेरे पलोथणे। ना खाओ थम। हाँ, या प्लेट सीधी उड़ती जागी बाहर। ए भगवान। खुले थे के? खुले। तू भी आगे खड़्या रह्या कर। के कर रही है माँ? आजा बेटा। ए बेटी, जमाए जी राजी हो जा है मेरा तो, अर तेरे बिना तो मेरा जी ना लागता, भगवान की सूं बेटी। माँ, पहले तो तू बाट देख्या करती, कद आवे, कद आवे, कद आवे। अरे इब तो मिनट मिनट में दर्शन होते रहे हैं। जब ए तो मन्ने यो आड़ै अपना धोरै बसाई सै। कोई ना, मैं रुकूं थी। तो है रूबी। भाभी ने रुक्का मारना रोटियां की, कहना रोटी दे पैक करके। पड़ जा। पड़ूं। ए, रोटी बनाइए बेटी। भाभी, कई बार लगा दी इसने भी। हाँ, बता माँ, के कहो थे? काम में लाग रही थी मैं भी। मैं भी काम की कहूँ हूँ, तेरी नणद आ री, तन्ने कोनी दिखती। माँ, आण ने के कोई दूसरे शहर तै थोड़ी ना आई है, इब तो आड़े रहवै दो डंग पे। तो दो डंग पर रहवै है तो के इज्जत ना करेगी मेरी बेटी? तो माँ, तू काम की बता दे ना, जो काम सै, इतनी बार में तो काम हो जाएगा, हो जाऊं मैं फिर। रोटी बना दे। भाभी, मैं घणी थक रही हूँ, तो इब इब की रोटी और बना दे, काल तक तो बना लिया करूंगी। प्रिया, तेरे ते ज्यादा तो मैं थक रही हूँ। इब उड़े की भी साफ सफाई करी और अड़े का भी काम करया मन्ने। सवेरे तो रोटी बनाई थी, कम से कम इब तो बना ल्यो थम। के जुल्म हो गया इसा? ये छोरी की दो रोटी सेकणी सै। माँ, एक बात का जवाब दे दे बस तू मेरे ती। काल ने तेरे मेहमान आ जा घर में पाँच सात, और फिर रुक जा दो चार दिन खातर, तो या तो टूक ए ना देगी उन तै, भूखे मारेगी। सारे भूखे जांगे तो म्हारी खड़ी बेइज्जती करवावेगी। माँ, के मन्नै करया ना काम, थम इसी बात करण लाग रहे। फिर इब के गोडे टूट गए? ना, थारा तो रोज का काम हो जाएगा, आड़े रहोगे इब। ए भाभी, आज आज की आफत है, वो भी मैं थक रही हूँ। तो घर शिफ्ट करया है। फिर मेरे भी तो जी है, मेरे तै भी तो देख नी, आड़ा का भी काम करा, मन्नै उड़ा भी करके आई। लड़ो मत ना। ले मैं बनवा दूँ रोटी के, ले। तू क्यां तै बनवा दे बेबे? वा थक रही है, उसने सामान तो थमने तो रोटी चाहिए ना, तो बेशक या बनाओ चाहे मैं बनाऊं। तो के बात भाभी, तेरे रहंदे सोंदे या लागेगी रसोई में, है? आज तो तने इसके बरिया तेरे हाथ टूट गए। माँ। और मैं बुढ़ापा। मेरी बात सुन। हाँ, मेरा तो गुजरेगा। ए, मेरी बात सुन ले तू। इब तो जाके बना लूं मैं अपनी रोटी, पर भाई के कानां में काढ दिए, बात या बता दी है। कहनी पड़ेगी मन्ने तो, रुक जा, मैं बना रहने दे बस। मैं भूखी ना जा तू। कर दी ना तन्ने अपने आली ये। तो मन्ने के कर दिया माँ? मेरे सर पे क्यों चढ़ रहे हो? अब कहे बीते घर की तन्ने क्यों देखा? माँ, मेरे घर क्यां तै जाण की कोई जरूरत ना है, सारा धंधा करवा रही हूँ मैं, वो गुण शान कोना के थारे? बेटी भूखी चली गई। तो भूखी चली गई, थारी बेटी का हाथ पा कोन के, अब आई सके बा, बना के नहीं ले जा सकती। भाभी, तू जा भीतर। मेरे ते सुनाण लाग रही है बस, उस तै किमे नहीं कहती। तेरे शर्म कती नहीं रही। हाँ, मैं तो बेशरम हूँ कती है। आई ननद का तन्ने हनन डगे मारे है ना, तो तू सुख नहीं पा। तो मन्ने काम करे ना, उसका भी कोई गुण शान ना थारी माँ बेटियां का है। चाहे कितना कर दूं मैं, बुराई तो मन्ने मिलनी है। माँ, जा। अरे। हाँ माँ। यो घर में के चाल रहा है? के चल रहा है? बताई कोनी तेरे तई? मेरे ते कौन के बताता, के हो गया? उस बहू का इतनी बड़ी जबान लाग रही है, तो उसका थोड़ी बहुत भी धमकी ना दे सकता उसने? जबान लाग रही, के कहना रे, मैं के कह दिया उसने? प्रिया आई थी अपनी। अच्छा। हाँ, और मन्ने उस तै न्यू कही, मैं कहा, छोरी थक रही है और उसकी है ना रोटी बना दे। न्यू बोली, मैं भी थक रही हूँ, और रोटी बना लेगी और खा लेवेगी, मेरे बस का कोनी। बेटा, घर ना आए आदमी का न्यू जूत मारेगी के वा? तो फिर चार रोटी बना दे, उसके हाथ टूट रहे थे के? रोटी बना कोन सके थी वा? भाई, वा तो कड़ियां म्ह का लकड़ लकड़ के जावे थी। आज तो उसकी इतनी जुबान चाल रही थी। और बेटा, मैं तो है ना पागी दुखी। देखे, छोटे छोटे ने छोड़ के ना मरया था तेरा बाप, हैं? अरे मन्ने है ना, झाड़ू पोछा, गोबर कूड़ा, किसे की लामणी डांठणी कर करके ना बेटा, थम पाले पड़ोसे। ओड ओड टुकड़ियां तै पाल पाल के ना, अर मन्ने थम आज ओड कर दिए, ब्याह दिया। अर इब या म्हारे इसी बहू आसा आगी, अक मेरी तो इज्जत का है ना कती बट्टा लगावेगी। आज तो मेरी एक बेटी आई है। अरे, तड़के कोई अपना मेहमान और 10 आदमी आगे, तो भाई भूखे जाएंगे। ठीक है माँ, आज ये इतनी बोली है, तो तड़के बेरा कोनी कितनी की बोलेगी। कोई बात ना, आई खबर मैं ले लूंगा। मेरी बात। सोचूं था, लुगाई पे हाथ नहीं ठाऊं, पर ये ठुआ के मानेगी। अमीन, मैं नहीं चाहती अक तू हाथ ठा और मारे उसका। मैं तो है ना अपनी बेटी ने लेके ना लिकड़ जांगी। क्यों लिकड़ जाएगी माँ? ना, मैं चली जांगी छोरी कान्या। क्यों चली जाएगी छोरी कान्या? तड़के गाम वाले के कहेंगे? अब छोरा बहू उठी कोनी, छोरी का रहने लगी माँ। गाम वाले तो जब भी कहेंगे घर में कलेश मचेगा, न्यू कहेंगे इन्ने बहू सुहाई कोनी। कोई बात कोनी, यो राह मोक दियो मैं, गाम वाले ने बेरा कोन पाटेगा, क्यों है के नहीं। देख अब फिर तन्ने किते जाने की जरूरत ना है, उन्हें मैं आप समझा दूंगा अपने हिसाब से। प्यार तै समझा दिए, कलेश ना करिए। ना कलेश। मेरा एक बेटी और सै जवान है, उसने भी ब्याहूंगी मैं। मैं ना चाहती अक जो अपने घर में लड़ाबा माचे। तू चिंता ना करे माँ, मैं अपने हिसाब से आप समझा दूंगा। और आज तै पाछे वा काम नहीं नाटेगी, या मेरी गारंटी है। बस, हाँ, मन्ने या ही चाहिए बेटा। ठीक सै। प्रिया। हाँ माँ। कित तैयार हो सै? कित ना, एक बार मार्केट जाऊंगी। मार्केट? हाँ। के ल्यावे है? कुछ ना, वो पड़भात है म्हारे, तो उसके गाबे लत्ते ल्याऊंगी, वे दुआ के ल्याऊंगी मेरी माँ ती। पड़भात सै थारे, तू लत्ते दिवा के ल्याओगी? क्यों? तेरी भाभी वो पुजारी, वो दिवा ल्यावेंगे, तेरा के काम है? ए माँ, जब मेरी भाभी ने इतने लखण हो, तो मेरी माँ मन्ने थोड़ी टोके है। बेटा, लखण क्यों कोनी उसने? बढ़िया तो बहू सै, इतनी सेवा पाणी करण लाग रही। फिर हम कद कहां घटिया है, वा घर के चूल्हा चौका करण जोगी है बस, उसने बाहर का लखण कोनी किमे भी। वा 100 रुपया की चीज कोन खरीद सकती, 10-15 हजार का सामान कड़े तै खरीद के ल्याओगी? बेटी, ना ही ले जाओगे बाजार में तो कुकर बेरा लागेगा उसने के सौदा मिले सै के नहीं, बातां तो पाछे बेरा लाग्या करे, आदमी जावे जिद। माँ, वा ले जाण की ए कोन्या, अर फिर हम रहे म्हारे घर में करण धरण ने, उसकी जरूरत भी ना पड़ती हमने। पर तो उसे तो पड़ेगी उनका घर ने, अर तू आड़े रह अपना घर ने, अपना घर का काम करे, अर अपना ल्या किमे सौदा लेना हो तो। इस घर में थारी चालै है ना, न्यूए म्हारे घर में मेरी माँ की चालै है। अर मेरी माँ का मानना यो है कि घर में राज बेटियां का ही होणा चाहिए, क्योंकि बरकत बेटियां के राज तै ही हो है, बहुआं के राज तै नहीं। बहू हो घर के चूल्हे चौकी तक बस। बेटी, मेरी कड़ै चाली, मेरी चालै तो मैं तन्नै जाण कोनी दूं, ठीक सै ना? अच्छा। हाँ। मतलब इब इस बात में चलाओगे, तू कड़ै जागी कड़ै नहीं, उस बात में फैसले होंगे थारे। क्यां तै? मेरी मर्जी बिना तू तेरे घरां जाण लाग रही है, तो अच्छे लागे सै? और उनका घर का काम तो उनतै चालेगा, तेरे तै कोनी चाले, पुजारी। तो मैं भी उन्हें के घर की हूँ, बेची कोनी उनने मैं उरे। बेचण की कौन सी बात आगी प्रिया? ए माँ, ठीक सै, वार ना करवावे। ये हो गया, आड़ै अलमारी ताईं ठीक कोनी करवाई, जड़ा दुनिया के ढूंढ ले लेके ना गेर दी है। घर में कोई चीज आवे ना, उसते पहले ये तांडव रच दे माँ बेटे। देख ना, कोनी ल्याणी, इतने खर्चे जरूरी ना है। अरे ओए, तेरी इतनी हिम्मत होगी? तो मेरे थप्पड़ क्यां नाम का मारया है? मन्ने इसा के कर दिया? के चाहवै तू? हाँ, इसने बढ़िया तरियां तोड़ दियो ना फिर, रांद कटे। मैं न्यू बूझूं, के चाहवै तू? तो मन्ने कर के दिया, नू तो बता दो। वा छोरी आई थी अड़े रोटियां खातर, तन्ने बनाण तै नाटगी। क्यों? तेरे हाथ कटे थे? उसके हाथ कट जाएंगे। एक बात बता दो, आज तो वा आई है इस घर में, अड़ै रहवै भी गी, तो 24 घंटा का मन्ने ठेका ठा रख्या के, और उसकी वजह पर मेरे ऊपर हाथ ठाण लाग रहे हो। अरे तो कोई माणस थक रहा हो, उसने खाणा बणा के, भूखा ने भी दो रोटी खुआ दिया कर माणस को। थारी बाहण की तो इतनी मेर आगी कि वा थक रही है, मैं भी तो किसे की बाहण होंगी, बेटी होंगी, मेरा जी कोना के? फिर तू जा। मैं भी तो उसका घर संगवा के आई हूँ। आराम तै बोल, तू जा, तन्ने कोनी नाटै है, खुआंदे होंगे तन्ने रोटी सुथरी ढाल, अक धक्के मारे हैं तेरे। तो नू आणा और रोटी बनवा के ले जाणा, रात दिन का फर्क है। अड़े बैठ के खा लियो, एक तो तड़की भी बना के भेज दी, शाम ने भी बना के भेज दी। देख लुगाई, वा छोरी आड़ै आवैगी, उसका जी करा जोहड़ पे, और तन्ने काम करके देणा पड़ेगा जो वा कहवैगी। मैं नौकरानी कोना, और दो दो घरां का काम करना मेरा बस का ना है। मैं टेटवा भी जोमड़ी बार लगेगी। हाँ, इतना बढ़िया फालतू नहीं। बीचे ना रांद कट जा। फालतू नहीं, बस तेरे जितना कहा जा ना उतना काम करया कर, फालतू जबान ना लड़ाया कर। जबान भी मैं ही लड़ाऊं, हिसाब की बात कह दी तो। और मैं लड़ाऊं हूँ? अपनी बाहण तो सबने प्यारी लागे है, दूसरे की दुश्मन दिखे है ना। ये दिमाग में बाड़ ले यार। हाँ, दिमाग में बाड़ लूंगी, दिमाग में थम भी बाड़ लियो। वा घर ए उजड़वाणा चाहो और किमे कोना चाहती। मतलब तू नू चाहवै कि मैं मेरी बाहण तै दूर हो जा, हैं? ना, मैं तो किमे कोना चाहती, इस घर में ही बिठा लो ना फिर। आड़ै बसा ल्यां। अरे दो कदम दूर सजे ते तेरे सुहाण कोन्या, जै आड़ै के रहण लागी, तू तो फांसी खा जाएगी फिर। भोंक इबे। के भोंकणा है इब? ठीक है, थारा जी करे ना नू कर लियो, मैं तो किते बोलण जोगी कोना ना, मेरी तो इस घर में कदर ए कोना ना, बोल के करूंगी के मैं? इस जबान ने सीम ले, अरे ना हाथां चला कर बस काम खातर, मुंह खोल्या कर बस सांस लेण खातर। नौकरानी कोना मैं, दूसरा घर का काम कोना करूं, चाहे किमे कर लियो। वो दूसरा घर कोना, वो अपणा घर सै, म्हारा घर सै वो। तो छाती पर चढ़ा हुआ हो गया, उसके हाथ गोडे टूट रहे हैं के? वा ना कर सकती के काम है? कोना करे काम, आगे बोल। तो मैं भी ना करूं फिर। तू तो भाजी भाजी करेगी, तेरे देवते भी काम करेंगे। देख लियो फिर कौन करेगा दिखा। इब ताई तो नू सोचू थी कर दूं। मैं इनको हूँ किमे कोन दे रहा, कौन बगानी हो जाएगी। आर्यन। हाँ माँ। पड़ी रहण दे इसने तो गेरी करूँ। खराब हुआ तू। होण दे सुसरी ने। मैं न्यू कहूँ थी। हाँ। बेटा, मेरा कोई जी लागदा ना आड़े। घरां चाल अपणा। जी तो माँ, के बात होगी? बात के होती बेटा, ना तो पाणी का सुख, ना चाह का सुख, ना टाइम पर टिकड़े पोवै है, लेसर घरां भाजे है। कोई ना माँ, एक बार अच्छी तरह समझा दूंगा उसने, एक बारी में मान जा तो। देख ले भाई ना बेटा। तो फिर अपना आड़े सामान ले जाइए, बस चाल पड़ांगे दोनों जने। एक बात बता, उसकी माँ ने भी पोल पा री सै, इसे खातर आड़े बसाई थी के नूण लेणा हो तो पीरिया ले आओगी। ये बता बड़ बात उनका है, कपड़े ही लेण जाओ कि उनका बहू कोनी, कि उनका छोरी कोनी, वो आप ले आओ बेटा, इसका के मतलब सै उड़ै जाण का? देख माँ, मैं तो खाली समझा सकूँ एक बारी, और कुछ कोना मेरे तरफ से। उसकी भाभी का फोन आया था, न्यू कह थी, "मौसी, म्हारी जान नै है ना आफत होगी।" माँ, के बात? बोले, "और के, आड़े खड़ी रह, मेरी तो जम्मा है ना कुत्ते जिसी, मतलब वो कर दी इज्जत।" अरे, उसकी माँ ने कहे, या बात है, नो परमानेंट और तेरे धोरे बैठा ले। बोले, "मेरे सासू ने आज मैं पिटवा दी, सिखा के ना अपना छोरा, मेरे मारे मौसी घणे।" बेटा, न्यू रहेगा ना, तो उनका भी घर उजड़ेगा और अपना भी उजड़ेगा। जो भी किमे कर, इसकी माँ कर रही है माँ, ठीक है। देख्या नहीं, तेरे आगे भी किसी बोले थी उस दिन पटर पटर। उन्ने मकान ने न्यू दिवाया सै, पटर पटर के बोले थी। अक जणू आड़े के आड़े रोज बुला लूंगी, भाड़ा तोड़ा कोन लागेगा, उड़े तो आण कोन जाओगी या। शर्म आनी चाहिए माँ। कड़े शर्म सै, शर्म और तो बेटा, सारे ने काम हो जाए। चाल भीतर। आ जा। भाभी, हाय, तू रोटी सेकण लाग रही। ले सब्जी ले आई हूँ, बाहर आ रहा था गाड़ी वाला। धर दे इसने तो। मैं न्यू कहूँ थी, तू क्यां तै रोटी सेकण लाग रही, बाजार में कोन जाओ तू? जाणा था मन्ने भी बाजार में, तैयार तो हुई थी, पर इब के करूँ, सेकणी पड़गी रोटी। अरे वाह, किसा डंपा। भाभी तो मुंह बनाए पड़ी है, अर वा ना बनावे, कुछ भी ना करती। के टाटिया लड़गी उसके मुंह कै, जो मुंह बनाए पड़ी है? बेरा ना बेबे के लड़गी। सुनीता ए, ए भाभी, मैं बताऊं, इसका तो गुल। क्या हो गया? भाभी, हमने बाजार जाना था, तू तो सिंगरी ढिंगरी न्यू बैठी है, ज्यूकर तन्ने आज ब्याह में जाना हो, रोटी तू बना ले। इतनी चिल्लाण की जरूरत ना है, जो काम करना है ना, वो अपना आप कर ल्यो। करण के काम तो हम करने लाग रहे हैं, पर जो तेरे नाम के काम है, वे तो तू करे। हाँ, तो मेरे काम है, तो मैंने सारे काम कर तो दिए, और कौन से काम बाकी रह गए? क्यों, या रोटी बनाने लाग रही हो, किसका काम है? फिर तमने खानी कोना रोटी? मैं एकली खाऊं हूँ? मैं भी तो बनाण लाग रही रोटी, मैं तो कदी न्यू ना कहती के यो काम मन्ने करया है। तम दो काम करके गिणा दो 1 मिनट में। भाभी, तू क्यों माथा मारण लाग गई इसकी गेल्या? 2 मिनट पहले तो या मेरी गेल्या लड़ के गई थी कमरे में, इब तेरी गेल्या लड़न लाग गई। कलिहारी, सीख के आई है, माँ का पता है। कलिहारी, कलिहारी तो तू हो रही है, इस घर में सुख शांति भंग करण लाग रही है। तू राजी कोना? मन्ने के कर दिया? कौन सी मैं आड़े तलवार बंदूक लेके आऊं सूं? तो और क्या करेगी? इससे बढ़िया तो जहर दे दे। मेरी बात सुन, मेरे बराबर जबान ना, हाथ नीचा कर ले तू भी। मेरे बराबर जबान लड़ाने की जरूरत ना है। तू भी मत लड़ावे। इस घर की बेटी हूँ, ओहदा तेरे तै ऊंचा ही रहेगा। मैं भी बहू इस घर की। हाँ, तो बहू है, उस औकात में रह। तो तू भी अपनी औकात में रह। हाँ, तो मैं रह ले। घर सै मेरा। तो मेरा घर कोना, मैं भाभी, रुक जा, शर्म कर ले। अरे आखिर में तो ये आया, तन्ने देख के राजी कोन्या। वो ये कह दे सांप सीधी, मत आया कर याड़े, सिर पे तो ना चढ़्या कर। काल तन्ने भी देख के राजी कोन्या होगी, डट एक बार तू। टाइम आण दे। की बात हो रही है, कितना ही कर लियो तो थारा, फिर भी कोई थारा दोनों का गुण शान कोन्या। ओहो, गुण शान ने तन्ने हमारा घेड़ा धो दिया, बकवास करण लाग रही। कोई कसर भी ना छोड़ राखी, अगर थारा दोनों का बस चले ना तो यो काम भी मेरे पे कसर के तन्ने सिर फोड़न में कोन छोड़ राखी। हाँ, तू छोड़ इन रोटियां, आग लागण दे, चल, आप कर लेगी। यो काम भी कर लिया करो फिर। घर में लेना देना तो खुद करेंगे, चूल्हा चौकी मैं करनी, नौकरानी हूँ थारी। ए, इब तो आ जाओ, सरक लो आगे ना। माँ, इब तो चाल पड़ूं मैं तेरी गेल्या, पर आज तन्ने फैसला करना ही पड़ेगा। इब बता दूं या बात मैं। के फैसला करना पड़ेगा? क्यों भुंडी गैल भुंडी बनन लाग रही है तू? माँ, के तो तन्ने बेटियां ते रिश्ता राखना पड़ेगा, के बहू ते। दोनों रिश्ते ना निभे बराबर। बेटी प्रिया, तू क्यों बावली बात करण लाग रही है? मन्ने सारी दिखे है जो मेरी बेटियां की इज्जत होण लाग रही है। मैं बहू बिना साध ल्यूंगी, फिर थारे बिना ना साधूं। बस तो माँ, इब तो हम तेरी गेल्या बाजार चाल पड़ां हां, पर आके तन्ने यो फैसला लेणा ही पड़ेगा, अक तन्ने बहू चाहिए, अक बेटी चाहिए। ए ठीक सै बेटी, फैसला आज ना तो तड़कै, यो तो लेणा सै, अर दिखण लाग रह्या चौड़ा पड़्या। हाँ बस तो, जिस तरह हम कहां ना, न्यू कर लिए आराम तै। न्यू मैं करूंगी, ठीक सै ना? जाओ तुम, जाओ बाजार में। आजा तू भी। तौलिया लेके बिठा दिया छत पे, बोले, "चाल मैं ले आऊँ हूँ पानी।" बेरा कोन्या लुगाई। धर आई, धर आई। 24 घंटा मेरे में कसूर मत काढ्या करो। आएगी बात समझ में? कदे भाण की बारी आ जा, कदे भाई की बारी आ जा, कदे माँ की बारी आ जा है। ये भी किसने तारे भिड़ा दिए तेरे? एक ही है इस घर में जो उसे की चाल है। ये थारी कुत्ता बिल्ली वाली कुआं खत्म होगी कोन्या? कुत्ता बिल्ली वाली कोनी, या दुश्मनाई करड़ी होण लाग रही है। अरे, या बात थारे समझ में कोनी आती। मैं तो समझ में आ रही सै, थारे कोनी आंदी। यो जड़ का मैं पीपल गाड के छोड़ दिया, ना तो पाटण का यो, ना कटण का यो। ना तो पीपल कटा, तन्ने बेरा इस बात का। अर तो यार क्यों माथा मारया करे, पहले तू बता। माथा कोना मारती, थमने कोना दिखता के कुछ ज्यादा इंटरफेयर नहीं करण लाग रही थारी बाण? मैं नू ना कहती के आड़ै मकान क्यों बनवा दिया, पर इतना थोड़ी ना होया करे। मैं भी हूँ इंसान, मेरी भी बूझ कर लिया करो क्यां ही चीज में। अरे बूझ करण तो लाग रहे हाँ, और के गाम में ढिंढोरा पिटवाऊं? मैं ढिंढोरा पिटवाण की कोना कहती, पर जो बात हिसाब की कहूँ ना, वा बात मान लो बस, मेरे खातर तो वो ही बहुत है। बता, के हिसाब की बात है? आज तेरी सुणूंगा, अर जै फालतू जबान काढी तो देख लिए फिर। फालतू कौन सी बात कहूँ हूँ, थमने कोना दिखता के? खुद तै देख ल्यो। के दिखण लाग रहा, के दिखाणा चाहवै तू? मन्ने तो नू दिखै, हाँ भाई, मन्ने तड़कै ड्यूटी पर जाणा सै। सीधी सी बात है, मैं इस घर में कोन रहूँ, आड़े तै लिकड़ ल्यो बस। और मेरा बस की ना है, ये माथा लागे है ना रोज आ आके ने, और तो और या पूजा भी सर होण लागी, इस तै मन्ने के कह दिया? इसका के काम ना करया मन्ने? तो मन्ने नू बता, इब तन्ने कड़ै लेके जाऊं? बतेरे हैं, किराए पर रह लेंगे। जद घर का मकान होंदे सुहांदे किराए पर। तो सुख शांति कोना ना, ना रहण देते ये। जो आवे वो ही बात सुना के चल्या जा है। मैं के काम वाली बाई हूँ? उठ तो चाल के आड़ै चौधर जमाओगी, अक रोटी बना दे, इब चाह बना दे, इब फलानी चीज बना दे, इसके घर में किम्मे कोना के? लुगाई देख, माथा ना पाड़े बेकाम का, मन्ने बतेरी। मशीन थोड़ी ना हूँ कि 24 घंटा काम करे जाऊंगी, मन्ने भी तो सुख शांति चाहिए, मन्ने भी तो आराम चाहिए। तो तेरे बाबा ना उतना कर। घातण गेर गेड़ा मशीन में का धो ले, उस वाली मशीन का फिर आग लगाओ गेर के मटिया तेल, जब काम करने की नीत ना तो काम वाली बाई लगा दो। थारे बीच में बोलना, नू सोच ले, दो लठां बीच में माणस ने फंसणा हो सै। अरे अगर ना रही हो ना, जब दूसरी बात हो जाए, चल कोई बात कोनी, 10-15 दिन खातर आई है। या तो जड़ में गड़ण लाग रही है, दूसरा घर है, सब कुछ है, फिर भी अड़े छाती छड़न लाग रही है। एक तो देख, मार्केट में जाना तो बुला लो प्रिया ने, परचून का सामान लेना तो बुला लो प्रिया ने। सुन मेरी बात, एक तो आराम तै बोल ले, बस छात पे बैठे हैं, तन्ने न्यू बेरा कमरा भीतर कोन्या, ठीक सै? और सीधी सीधी बता, मन्ने के चाहवै सै? मैं तो सिर्फ नू चाहूँ कि मन्ने इस घर में रहना कोनी, बात खत्म, सीधी सी या है। तो इस बारे में सोचा जागा, नू कोना भाई मैं एकदम फैसला ले लूँ, समझ गई? मेरे तो समझ में आ रही है, बहुत बढ़िया तरियां आ रही है रे, बस थारे समझ में कोनी आ रही। जिस दिन समझ में आओगी ना, बहुत देर हो जाएगी। समझ गया मैं, जा। पानी घाल दिया, नहा लो। अरे तो नहाऊं सूं, 70 भाषण सुना दिए, बोला नहा ल्यो। नहाण नै जी भी करै माणस का। माँ, दाऊं तै सामान आ गया है, जिन जिन चीजां की जरूरत थी वे सारी चीज आ गई है। अर रही बात इसकी धोती की, तो या ले तो इसने दे दिए, ना बेशक अपनी संदूक में धर लिए, आगे मैं तैयार करवा लूंगी। अरे मैं भी ना खाऊं, लेगी तो दे दूंगी, ना तो टाल मारेगी 100 बारी। अच्छा, एक तुम्हारी बात और सुन ले, हम दोनों भाणां ने के सोची है। देख, वो मकान तो तने मेरा नाम करवा ही दिया। हाँ। रही बात इस मकान की, तो यो भी तेरा नाम है, यो भी तू मेरा नाम करवा दे। इस हालत में तो करवाणा ही पड़ेगा बेटी। तड़कै इस छोरी का ब्याह करेगी ना, तो एक आना भी कोन लावै। अर मकान धोरै रहेगा, तो बेच देंगे, ना तो लोन ले लेंगे, किम्मे हो कर लेंगे। अपणा काबू साचा तो करणा पड़ेगा। इब्बे तो या दो टिकड़े छेत ती झिकण लाग रही, अर बाद में या म्हारी के सेवा पाणी करेगी? जब्बे तो कहूँ माँ मैं, अर ज्यादा बेटा के ऊपर मुंह धोण की जरूरत ना है। कदे मेरा छोरा, मेरा छोरा, तेरा हेज पाटै। ना, मेरा काळजा ना पाटै इब कती भी। अर जुकर थम करोगी ना, मैं न्यू मानूंगी। मानना के, फैसला कर दिए आज बस। हो जाएगा फैसला भी। एक से हो रहे हैं माँ वे दोनों लोग लुगाई, मैं तन्ने कहूँ हूँ, बेबे का करवा के यो घर नाम, अर धक्के मार के काढ उनने दोनों ने बाहर। आ लेण दे आज छोरां ने सांझ ने, अर यो ए फैसला करणा है, धक्के दे के ना बाहर काढूंगी। माँ, सांझ की बात टाइम देखै, आड़े हूँ मैं, कितना जा रहा? आ जा तो आंख्यां आगे। हाँ, आ गया। अर के कहा ने? हाँ। धक्के मारे काढ दूंगी। और? हमने इसे घर की जरूरत ना है, हम आपे लिकड़ जावांगे। अर प्रिया, वो घर अर यो घर हमने मुबारक हो, हम किराया पर रह लेंगे। और घर घर नहीं। कमाऊं हूँ। तलाक के पेपर भी तन्ने मुबारक हो। तलाक के पेपर? हाँ। तलाक के पेपर क्यां तै? और के रह गया तो? घर तो तेरे हैं, म्हारे कड़े सैं दोनों के, ना माँ का ना बेटे का, घर तो तेरे सैं। तो घर में तो थम भी रहण लाग रहे हो, उसमें तलाक देण की बात कित आगी, मन्ने के कर दिया इसा? तो उस घर में तू तो ना रहती ना, तन्ने तो इस घर की पड़ी है ना, तू घरे ना बसाणा चाहती, इनके साथ में रहती ए कोन्या, इनकी इतना टेंशन ए कोन्या, तो के करेंगे तेरा? बेईमाना तेरे मन में है, म्हारे मन में नहीं। ना टाइम पर टूक, ना चा, ना पाणी, ना छोरा का टिफिन, ना हफ्ते में आओ चाहे एक दिन में आओ, ना छोरे तै बात करणा, पीहर, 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 पीहर। हद मचा दी। बस, टंटा मेट दिया। इब चाहे आड़े रहो और चाहे ओड़े रहो, तेरे खुले राज सैं। कोडे बै आइए, कोडे बै जाइए। कोई बात कोनी, तीनों माँ बेटी रह लेंगी ना, फिर दोनों घरां में रह लेंगे ये चौड़ी होके ना, क्योंकि थमने भी कसर ना छोड़ राखी कोई। अरे म्हारे कान लखा भी ना जी। पर माँ, इतनी सी बात पर तलाक कौन दिया करे? क्या कहे? भाभी ने भाई ने काढण लाग री, तड़के तू मन्ने भी काढेगी? चौधरण, मेरी बेटी में कोई कमी कोन्या, जो तो तलाक ताईं बात लेके जा रही सै। तेरी बेटी में खूबी ए के है, वाए बता दे चौधरण। बहू आली सै के इसमें कोई आदत है? हैं? करे सै कोई फर्ज पूरा बहू का या? चलो, ये मुंह कान के देखो। हाँ। रहण दो, माँ। तीनों माँ बेटियां ना जाओ। भाभी। मौसी, जीजा। भाई। माँ, यो के हो गया? माँ, तन्ने मेरा घर क्यों उजड़वा दिया? बेशरम, एक घर तो तन्ने मेरा उजड़वा दिया, मेरे घर तै मेरे बहू बेटे लिकड़ गए, और तेरी मेरी लेके ना आज मेरे घर में या आफत आ गई। माँ, मेरे पे चिल्लाने की जरूरत ना है, तेरी पैड़े चाली हूँ ना, जब भी आज तलाक तक बात पहुंची है ना, म्हारे घर में कदे कीड़ी का भी खुड़का ना होया। एक काम कर, साइड दे इसी, लिकड़ जा। मन्ने बेरा था, आखिर में यो ही जवाब देगी तू। तू तेरे खसम ने मना ले, हाथ पांच जोड़ के रह, तेरी सासू ने मना ले, और मैं मेरे बहू बेटा ने मना लूंगी। माँ, चाल आपां भी भाई भाभी ने मना ल्यावां। आ जा।